और मत छेड़े परभात, कां तो फिरे उपजे। कां उठे रे बैरा, अरे या उठे बैरा। हाँ, शरण जी थोड़ा थोड़ा आगे आ जाओ। आते राग हो रही कराओ, आगे आओ। हाँ। आ खाली जगह पड़ी जो मन थोड़ी हाले हो इनो आप। जिण संते सोरठ घड़ी और घड़ी है राग खंगार, कां तो संचो गळ गयो, या भूल गयो रे किरतार, हे भूल गयो किरतार। तो हुकुम जी सा, ओ भजन जिण समय रो है के द्रौपदी रो चीर दुशासन खेंच्यो, उण टेम भगवान कृष्ण श्रवण जी मौजूद नहीं हा। तो भगवान कृष्ण भीष्म पिता ने आने कहवण लागा, हे भीष्म पितामह, सबां ऊं बुजुर्ग आप हा उठे, सबां ऊं बड़ा आप हा, और एक बहू बवारी री लाज इज्जत उतारी उठे सभा रा मायने, थां ऊं कीं कहीजे ही कोनी। हैं? भगवान रो हियो भरियोड़ो, आंखें में आंसू टपन टपन मोती पड़े। और भगवान कहने लगा, अरे गद गद कंठ गोपीवर बोले, अरे कमल नयन दल ने, गद गद कंठ गोपीवर बोले, ये कमल नयन दल ने। गांधारी रो ए सुत एक दी राखूं रे। एक दी राखूं, अरे नहीं राखूं पाणी रो देण राजा, नहीं राखूं पाणी रो देण। अरे भीष्म राजा, अरे सुण लीजो सातोड़ा बैण, अरे हुण लीजो सातोड़ा बैण राजा, सुण लीजो सातोड़ा बैण। ओ भीष्म राजा रे, अरे सुण लीजो सातोड़ा बैण, ए आ। अरे कर्ण शकुनी और दुर्योधन, अरे कई लागे सगोड़ा थारे से। अरे कर्ण शकुनी दुर्योधन। अरे कांई लागे सखा थारे सैण। द्रौपदी रो ए चीर दुशासन खेंचो रे। दुशासन खेंचो, क्यों नी परजो बूढ़ा डैण रे, क्यों नी परजो बूढ़ा डैण, ए भीष्म राजा रे। अरे सुण लीजो सांचोड़ा बैण। दोय पातरी मन में खटके, अरे खटक रही दिन रे। दोय पातरी मन में खटके, अरे खटक रही दिन रे। अरे लाखों रे ए मेल सूं पांडव तारूं रे। वाह भाई वाह। पांडव तारूं भीमसेन बिसदेण म्हारे, ए भीमसेन बिसदेण, ए भीष्म राजा रे। सुण लीजो हाथोड़ा बैण। वाह भाई। अरे पांडव म्हारा, हाँ तार दी मैं पांडवां रो। अरे अर्जुन सगो म्हारे सैण। अरे पांडव म्हारा, मैं पांडवां रो। अरे अर्जुन सगो म्हारे सैण। सूर कहे जिनके रक्षक देवकी नंदन वा। जीवड़ा, इण नगरी में थोड़ो धीमो धीमो आ। ओ थारा कई रे होसी हवाल रे मारा मैला जीवड़ा, ए इण नगरी में थोड़ो धीमो धीमो आ। बोलो हरिद्वार गंगे मात की जय हो। कृष्ण बलदेव की जय हो। बहुत बहुत धन्यवाद इस सभा रो वास्ते मैंने। जय हो, जय हो। मैं उठ कणे मन नागौर में कोई मिलिया भाई सेण। अरे। मन के जागीरदार और 11 बजे तक सभा रे। मैं कहा, देखो 11 रे, 11 रे, 11। मैं कहा, राम जी देख, देख, राम जी राख जी तो रे। राम जी, राम जी माया है। केवे? हाँ। डेली बताऊं? अच्छा। ठीक है। थोड़ो थोड़ो नियम है, नियम अलग है। हाँ। राम धणी है, देखो। क्या है? बीकानेर रो पाणी बापजी, ऊंडो घणो। ऊंडो, ऊंडो। कहे? जय हो। होनो चाके। हाँ। अच्छा। हाँ। अच्छा, अच्छा। जय हो। तो ही तुम्हारो कटे कटे तो मारी नाम तो आवे। आवे, आवे, भले होनो चाको चाहे, आवे तो है। कहे, भीष्म राता भगवान कृष्ण कहण लागा, अरे। गद गद कंठ गोपीवर बोले। गद गद मतलब, हाँ, हियो भरीजोड़ो, हाँ, आंख्यां में आंसू, जय हो। मतलब एकदम व्याकुल होयड़ा न बोल रिया है। अरे। गद गद कंठ गोपीवर बोले, कृष्ण कमल दल नैण। नैण। गांधारी रो सुत एक नहीं राखूं, नहीं राखूं पाणी रो देण। ए भीष्म राजा, भीष्म पितामह, हाँ। कौरवां रे लारे पाणी दे, अंजलि देवण वाळो ही नहीं राखूं। क्योंकि हुकुम सिंह जी कोई गुरु चेलो भाकर टींको री माथे चढ़िया। अरे। गुरु जी के चेलो के बापजी अठे नीचे पड़ो तो काई बचे, गुरु जी के गुरुड़ प्राण बचे, बाकी कीं को बचे। राम जी रा नाम। लारे रह तो बचे। अरे। तो और भीष्म पितामह आप इतना बड़ा हो। अरे। और आपरे नजरों रे सामे बेन बेटी री लाज गमाई। जय हो, लाज नहीं है। जेड़ा पांडव है, जिता थारो रिश्तेदार में पांडव लागे, जिता कौरव लागे। हाँ, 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 घणी छोटी कोनी। भाई रो बेटा ही है ना, भाई रो बेटा ही है। जय हो। हैं? कर्ण शकुनी और दुर्योधन कई लागे थारे सगोड़ा सैण। सैण। द्रौपदी रो चीर दुशासन खेंच्यो, क्यों नहीं भरज्यो बूढ़ा डैण। डैण। शर्म नहीं आई? दो बात री मारे मन में खटके। अरे। दो बातां री खटके। जय हो। और वा खटक रही दिन रैण। रैण। सुण लो भीष्म पितामह, लाखों, ए लुगायां लाखों पहरे ने, वे पिघल जाया करे अग्नि रे में। एड़े रो महल बणायो कौरवां, पांडवां ने छलने वास्ते। जय हो। अगर मैं लाखों रे महल में पांडु तार दूं, वे तो तार दिया, पण एक बात लार रह गई, थने जहर देन मारियो। मारियो क्यों? जय हो। भीमसेन विष देण, अरे भीष्म राजा सुण ले तू सांचोड़ा सैण। बैण। और कहने, जय हो। सुण ले, पांडव मारा न मैं पांडवां रो। पांडवां रो। और अर्जुन मारो सगो सैण। सूर कहे जिनके रक्षक देवकी नंदन। जिना भगवान रक्षक है। जय हो। दुख हरण सुख देण। दुख रो तो हरण वे और सुख रो देण वे। तो एक दो मैं समय रा भजन इण वास्ते सुणाऊं क्योंकि साख लाग्या करे। जय हो। समय समय पर होते नर, समय समय की बात। बात। कोई समय का दिन बड़ा तो कोई समय की रात। पहला बूढ़िया पांच भाई होता ने एक ही आंगणे रहता। जय हो। एक आंगणे रे दो आंगणा नहीं करता। अरे। हमें भाई दो है ने कमरो एक है तो एक कमरे रे पार्सल करो। जय हो। अरे हूता कठे रहो, हूता रहूं हिनोनी पण रहूं नेरा। हैं? जणा कवि लिखे, भायां भिड़ंता थकां घर घड़ियों में जाय। अरे बढ़िया कर खेती करे जर जड़ियों उकल जाय। जय हो। आड़ंग घणो अजीब बिन बादल बरसे नहीं। अरे साळा घणी सपूत पण भायों बिना भीड़ भंगे नहीं। हाळा घणी है, बैन नैनी मोटो हाळो, घर नैनो मोटो आळो, रात अंधारी बळद काळो, खेत आगो न पग में बाळो, इयों रोगों टाळे कोई मोतियों वाळो। जय हो। भगवान ही बसा सके। अरे, क्योंकि कवि लिख्या करे एक साखी में, निर्धन भलो नी केवे। हाँ, केवे, लोफर भलो नी, मित्र भलो नी, निर्धन साळो, राजा भलो नी, लाचार भलो नी, चोर रुखाळो, सेठ भलो नी हुई, काळ में पाळंग सांधे, सगो भलो नी हुई, रात दिन छाती रांधे, पिता भलो नी हुई, राख ले कन्या कंवारी, पुत्र भलो नी हुई, सीख ले चोरी जारी, बेटी भली नी, पीर में श्रृंगार सजावे, नारी भली नी, पति सूं पहला भोजन भावे, जवाई भलो नी, सासरे घटे जी उणरो कायदो, कहे विक्रम बेताल सुणो इतरो में नहीं। हुकम जी, लफरी मित्र कीं काम रो? बातां करे के मारे फॉर्च्यूनर है, नी बा है, ना है, जरूरत पड़े तो पिंचर वाली साइकिल ही हाथे को आवे नी, आवे कोनी, आवे कोनी। लोफर भलो नी, मित्र भलो नी, निर्धन साळो, गरीब साळो भी काम रो नी। जय हो। पया नी है, घालो बहनोजी कने, बहनोजी नी दे देना, पर भंडारे साहब बहन खनी पड़ी रहे। जय हो। बठूं ले जा, बठूं ले जा। राजा भलो नी लाचार, अगर राजा ही लाचार है तो परजा रो कांई भलो कर सके। राजा भलो नी, लाचार भलो नी, चोर रुखाळो। चोर ने कहनो कि महाराज तू माया पड़ी है, तू रुखाळी राख दे, वो पहला आपरो कोई करी। भलो नी चोर रुखाळो, सेठ भलो नी काळ में पाळंग सांधे। एड़ा हेठ ही कांई काम रा जो काळ भर में उधार नी दे। जय हो। एड़ो हेठ कांई काम रो। और सगो भलो नी रात दिन छाती रांधे। एड़ा हगो जी कांई काम रा जो रोज रोज जय महाराज करना आ जाए। ये आया चिलम भरने। हाँ। जय हो। और बड़े लिखे, पुत्र भलो नी सीख ले चोरी जारी, और पिता भलो नी राख ले कन्या कुंवारी। कुंवारी। बेटी भली नी पीर में श्रृंगार सजावे, नारी भली नी पति सूं पहला भोजन खावे। लेकिन आजकल नारी री गलती कोनी, पति देव रो खुद रो टाइम टेबल सही कोनी। जमाई भलो नी सासरे घटे जी उणरो कायदो, कहे विक्रम बेताल सुणो इतरा में नहीं। तो दो समय रा भजन है, क्योंकि समय। जय हो। तुलसी नर का क्या बड़ा, समय बड़ी बलवान। जय हो। गाभा लूंटी गोपी का तो भई अर्जुन भई बाण है। बाण। हैं? धरती माथे मिनख घणा, बूढ़िया कह्या करे, मिनख हूँ मिनख ने राखणी। जय हो। कुएं ने कुओ को मिले, पण मिनख ने मिनख जरूर मिले। मिले। हमेशा ध्यान रखणो, राखणी मिनख। अरे। नी तो बूढ़िया के मिनख, अगर मिनख में मिनखपणे रा गुण नी है, तो बस कहवे करणा होता हींग पूंछ, कर दिया दाढ़ी मूछ, इतो फर्क है। करणा होता हींग पूंछ, अन कर दिया दाढ़ी मूछ, इतो ही फर्क राख दियो। बाकी पेट भराई जानवर भी करे। जय हो। वंश जानवर ही बधावे, तो अब आपों में वो में कांई फर्क है? कर्म योनि, मनुष्य जोनि 84 लाख दिया जूण में, आ एक 84 लाख बाहर निकलने रो नाको अब मनुष्य जोनि। जय हो। जय हो। नहीं तो पछे स्कूल वाली हिसाब हो जावे। इमें नी चेतिया नी, तो हुकुम जी स्कूल वाली बात हो जावे। मार साहब छोरा ने कह रहे, छोरा हो, थे तो छठी हाथी में बैठा हो, थोरी उम्र में गांधी जी वकील बण गया। जय हो। लारूं छोरो ऊभो ने के मार साहब, म्हारी उम्र में वकील तो बणिया गांधी जी, पण थोरी उम्र में भगत सिंह फांसी चढ़ियो, थे क्यों साथी रोंदो? पछे क्यों डंडा ठोको? तो